तो 60-70 साल के रहुए नहीं बनी। हमार 40,000 ठीक बा। हमारा परिवार में नु फांसी लगा के रहे तो मर गए। ठीक बा। कैसे लोग रहते हैं कहे के मतलब बानू साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहा आत्मा है। भटकता। ठीक बा। वो पुल को भटकता सुनी ना है नहीं जानता नहीं बाबा आत्मा डुमरिया पुल पे भटकता आ घरे आवेला तो आदमी के शांति में ना रह देला। ठीक बा। पूरा यहाँ के परिवार के संता रहल बा। कहे के मतलब है जे ओझा के यहाँ फल हो गए तो कहुए जे माने एक जना कहूँ जे बूढ़ पुरानिया होई जेकर उम्र 50-60 साल हो गई होके 7 साल के करीब ओकरा के मालवा है ले जाई पहना दे हम तरा और सब आत्मा के शांति हो जाई। रउआ के पहना देता तो का हो जाई रउआ के तो का हो जाई रउआ के पहना देता एक खाली बाबा एक खाली एक खाली एक खाली बाबा एक खाली एक खाली एक खाली बीमारी होके तो को एक खाली पहन ली एक खाली एक खाली बाबा एक खाली थोड़ी ना एक खाली पहन ली एक खाली एक खाली हाँ बरियारी एक खाली एक खाली एक खाली एक खाली बाबा पहन बात मानी एक खाली डांटवा से मारे का तो एक खाली पहन एक खाली पहन तो 60-70 साल के रहुए नहीं बनी। 40 साल के बनी 40 साल के ए बाहर तो जींस पैंट पहनी तब तो एक खाली पहन ली पहन ली बाबा हेलो कैसे लोग रहते हैं यार। एक खाली पहन ली। अच्छा भैया से पूछी था भैया की उम्र भइल बा यहाँ के भैया की उम्र अभी 30-40 भइल बा उम्र भइल बा राउर कैसे लोग रहते हैं यार साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम। पूछ नहीं के